अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आउं अली हसन अब्बासी। अवां जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे या न अचे पर लाइक ज़रूरु कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे लोक कहाणियूं जुल्द चोथों, बादशाहनि, शाहूकारनि, ॾाहनि, ठगनि ऐं ॿियनि जूं ॻाल्हियूं। मुरतब डॉक्टर नबी बख्श खान बलोच, छपराईंदड़ सिंधी अदबी बोर्ड जाम शोरो सिंध, छापो 6 जनवरी 2014 ईस्वी। हीअ ॻाल्हि विचोले तालुके हालामा हाजी अहमद शेख खां मिली। कहाणी आहे क्यास। कंहिं शहर में हिकिड़ो शख़्स रहंदो हो जंहिंजो गुज़रानो चोरीअ ते हो। हिन पंहिंजी उमिरि में केतिरनि शाहूकारनि खे ग़रीब करे छॾियो हो, केतिरनि ग़रीबनि जो जीअण जंजाल करे छॾियो हो। कई ॾींहं ख़ुदा जा हिन खे उन ई हाल में गुज़री विया। हिकिड़े ॾींहुं दस्तूर मूजिबि कंहिं घर में चोरी करण जे ख़्याल सां अंदरि घिड़ियो। माल जी तलाश कंदे कंदे ओचितो कंहिं औरत जो ॾुखारो आवाज़ु कन ते पियुसि। हिकिड़ी कोठीअ में झाती पाए ॾिसे त हिकिड़ी किरड़ोद औरत ख़ुदा जी दरगाह में हथ खणियो पई ॿाॾाए त ऐ रब पाक, मूं गुनाहगार ते रहम कर, तुंहिंजी बाज खां सवाइ मुंहिंजी का बि कंधी कान्हे। चोर हिन औरत जा उहे लफ़्ज़ ॿुधी ख़्यालु कयो त हीअ औरत जा सॼी उमिरि भितियुनि अंदरि वेठी तंहिं कहिड़ा गुनाह कया हूंदा जो ख़ुदा खां पई बख़्शाए। तॾहिं हेफ़ आहे मुंहिंजे हाल ते जो सॼी उमिरि गुनाह कया अथमि पर कॾहिं ख़ुदा खां दुआ न घुरी अथमि। उहो ख़्यालु ईंदे ई ढकर चढ़ी वियुसि। चोरीअ जो इरादो लाहे आहिस्ते आहिस्ते करे पुठिते मोटियो ऐं साॻीअ तरह भित टपी अची पंहिंजे घर बीठो थियो। सॼी राति पासा वराईंदे गुज़ारियईं। सुबुह जो गंदी कुल्हे ते रखी अलाह त्वार करे कंहिं पासे निकिरी पियो। उनजे ख़्याल सां अहिड़ो को दरवेश मिले जंहिंखां गुनाहनि मां जिंद छॾाइण जी दुआ वठां। थर बर झर झंग ॾोरींदो ॾोरींदो नेठि हिकु ॾींहुं वञी मक़सद खे पहुतो। छा ॾिसे त अछी सुवारीअ सां हिकिड़ो ख़ुदा जो बंदो जबल जी वट में वेठो इबादत करे। हीउ शख़्स बि माठ मीठ में अची हिन जे वेझो वेही रहियो। थोरे वक़्त खां पोइ दरवेश हिन सां हाले हवाली थियो। तॾहिं हिन अदब सां पहिरें पई अर्ज़ु कयसि त साईं, आउं वॾो गुनाहगार शख़्स आहियां, महिरबानी करे मूंखे हिदायत करियो ऐं छोटकारे जी का वाट ॾसियो। दरवेश हिन जो पछताउ ॾिसी ख़ुशि थियो ऐं जवाब में चयाईंसि त हाओ, पर हिकिड़ो शर्त आहे त मुंहिंजो चवणु ओसि मञींदे, पोइ आउं 12 महीना ॾिसंदुसि त तूं केतिरे क़दुरु अमल करीं थो। जेकॾहिं कौल में पूरो आहे त वधीक हिदायत पोइ कबी। हिन ॿई हथ अखियुनि ते रखी अर्ज़ु कयो त साईं, तव्हांजो हर को शर्त मंज़ूरु आहे। हाणे दुआ करियो त शर गुनाह जहिड़ो को बि ख़्यालु दिलि में पैदा न थिए। तंहिं ते दरवेश चयसि त बसि हाणे तूं वञ। हिन खां पोइ जेको बि कमु करीं उन में दिलि ते हथु रखी ग़रीब गुरबे जो क्यास ज़रूरु कजि। चोर हिन दरवेश जी हिदायत हीअं सां हंडाए साॻीअ तरह सलाम करे मोटी अची घर पहुतो। सिज लहण खां पोइ सोचणु लॻो त अॼु राति कंहिंजी चोरी कजे। फलाणे जे घर खे खाटणु, पर वरी बि दरवेश जे चवण मूजिबि वीचार कयईं त उहो फ़क़ति 5-7 हज़ार नाणे जो धणी आहे। सो जे आउं खणी वेंदुसि त सुबुह जो वीचारो दाहूं कंदो, तंहिं करे अहिड़े माण्हूअ जी चोरी बि कान कबी। अहिड़ीअ तरह ख़्यालु कंदे कंदे उन जे फ़ैसिले ते पहुतो त जेकॾहिं चोरी कबी त बादशाह जी, छो त हिन जो ख़ज़ानो भरपूर आहे। जे मंझांसि केतिरो बि नाणो खणी वेंदुसि त बि बादशाह खे एतिरो सदमो कोन पहुचंदो जेतिरो कंहिं ग़रीब खे पहुचे। तंहिं करे बादशाह जी चोरी करण जो पको इरादो कयईं। वरी ख़्यालु आयसि त शाही महलात जे चो तरफ़ त पहिरो बीठो आहे, तंहिं करे अंदरि कीअं पहुचिजे। सोचींदे सोचींदे हिकिड़ी तजवीज़ ख़्याल में आयसि। पोइ छा कयईं जो तस्बीह खणी सिधो शाही महलात जे दरवाज़े वटि अची सड़ियो। उन वक़्तु सांझीअ निमाज़ जी बांग पे आई। हिन चौकीदारनि खे चयो, दादा शाही दरवाज़े जे अंदरि मस्जिद में निमाज़ अदा करण लाइ इजाज़त ॾियो। चौकीदारनि चयुसि त दरवेश, हिन मस्जिद में फ़क़ति बादशाह ऐं हुन जे अमले जा माण्हू निमाज़ पढ़ंदा आहिनि, ॿिए कंहिं धारीअ माण्हू खे इजाज़त त कान्हे। पर तूं ॾिसण में बुज़ुर्ग थो अची ऐं निमाज़ जो वक़्तु बि आहे, तंहिं करे तोखे रोके नथा सघूं, भली निमाज़ पढ़ी वठि। चोर बिना कंहिं डप ड्राव जे दरवाज़े खां अंदरि लंघी मस्जिद में निमाज़ पढ़ण लाइ वियो। बादशाह, वज़ीर, अमीर ऐं ॿिया नौकर निमाज़ में मशग़ूल हुआ। हिन बि न कई हम न का तम, उन्हनि सां सिफ़ में बीही वियो। निमाज़ ख़तमु थियण बैदि ॿिया सभई माण्हू मस्जिद खां ॿाहिरि निकिरण लॻा, पर हीउ तस्बीह खणी वेही वज़ीफ़ो पढ़णु लॻो। वरी जॾहिं सोमणी जी निमाज़ लाइ सभु जमायती अची गॾु थिया
ऐं साॻीअ तरह निमाज़ पढ़ी ख़तमु कयऊं तॾहिं हीअ वरी बि उते वेही तस्बीह पढ़णु लॻो। तंहिं ते कनि अमीरनि चयुसि त दरवेश हाणे कोट जा दरवाज़ा जल्दी बंदि थियण वारा आहिनि, पोइ निकिरी कोन सघंदे, तंहिं करे जे निकिरणो अथई त हींअर ई कोट जे वॾे दरवाज़े खां निकिरी ॿाहिरि थी। चोर जवाबु ॾिनो त साईं आउं हिकु परदेसी आहियां, हिते मूंखे को बि कोन सुञाणे, तंहिंखां सवाइ मुंहिंजो उसूल आहे त सुबुह खां 2 पहरनि ताईं पोरियो करे पंहिंजो पेट पारींदो आहियां ऐं 2 पहरनि खां वठी सुबुह ताईं ख़ुदा जी इबादत में गुज़ारींदो आहियां। हाणे हिन वक़्तु आउं केॾांहुं वञा? महिरबानी करे इजाज़त ॾियो त राति जा 4 पहर हिन ख़ुदा जे घर में गुज़ारे संदसि इबादत करियां, सुबुह जो अखियुनि सां हलियो वेंदुसि। अमीरनि ऐं नौकरनि हिन जी ॻाल्हि ॿुधी ख़्यालु कयो त अहिड़े आबिद बाने खे ख़ुदा जी इबादत खां रोकिजे ऐं ख़ुदा जे घर मां लोधे कढिजे, इहा ॻाल्हि ठहे त कान थी। तंहिं करे चुपचाप में खेसि इजाज़त ॾेई सभु पंहिंजे पंहिंजे घर रवाना थी विया। गचु राति गुज़रण खां पोइ कोट जा ॿाहिरियां दरवाज़ा बंदि थी विया ऐं पहिरो बीही वियो। तॾहिं ही जवान बि तस्बीह हिकु पासे रखी मस्जिद जी नंढी भित टपी वञी महलात जे अङण में पहुतो। महलात जे मथे हिसे में वञण लाइ 2-3 ॾाकिणियूं हुयूं। चोर दिलि में वीचार कयो त ख़ज़ानो अलाए जे कहिड़े हंधि रखियलु आहे, ऐं कहिड़ीअ ॾाकण ते चढ़ां जो वञी ख़ज़ाने खे रसां। थोरे वीचार करण खां पोइ ख़ुदा ते तवकल रखी विची ॾाकण तां चढ़ी महलात जे मथे हिसे में आयो। ॾाकण जे मुंहं में हिकिड़ो आलीशान कमरो हो। सिधो उन ॾे रुख़ रखियईं। छा ॾिसे त कमरो निहायत सुहिणे नमूने में सिंगारियल आहे। हिकिड़ो उम्दो गालीचो विछायो पियो आहे। कमरे जे विच में हिकिड़ो आलीशान पलंग ते कीम ख़्वाब जो बिस्तरो विछायल आहे, जंहिं ते हिकिड़ी हसीन शहज़ादी गहरीअ निंड में अहिड़ी तरह सुती पई आहे जो मथां जेका चादर पियल आहे सा हटी वई आहे ऐं उघाड़ पई ॾिसिजे। उहो ॾिसंदे ई चोर होश हवास खां निकिरी वियो। दिलि में चई त सॼी ॼमार चोरी कयमि, पर अहिड़ो तमाशो कॾहिं कोन ॾिठो। हाणे ॿी चोरी ठही, अॼु त वेही थो शहज़ादीअ सां रिहाण करियां, पोइ जे झलिजी पियुसि ऐं फांसी आई त मिड़े ख़ैरु आहे। उहा ॻाल्हि ॻणे अची पलंग जे वेझो थियो। उते ओचितो दरवेश जो चवणु यादि आयसि। तंहिंखां सवाइ अंदरि वारी फिटकार कयसि त चोर जा पुट, तूं पंहिंजे नफ़्ज़ जे चवण ते थोरे वक़्त लाइ त ख़ुशि थींदे, पर हिन वेचारीअ तां सॼी उमिरि बदनामीअ जो टिको कोन लहंदो। तूं मरी वएं त परवाह न आहे, पर हिन वेचारीअ जी हयाती तबाह थी वेंदी। अंदरि वारे जी लानत मलामत ते शहज़ादीअ ते क़यास आणे उन जे कमरे मां आहिस्ते आहिस्ते ॿाहिरि निकिरी आयो। उन जे कमरे जे पासे में वरी ॿी कोठी हुई। हीअ बि अंदरि वञी ॾिसे त कोठीअ जे विच में आज जी हिकु जड़ाईदार कुर्सी ऐं मेज़ रखी आहे। मेज़ ते ताम सां भरियल सोनू ढाकू रखियल हो। चोर दिलि में चयो त ॻाल्हि वाजी थी, मूंखे बि सॼे ॾींहं जी बुख आहे, छो न खाई पहिरीं पेट भरियां ऐं पोइ माल मेड़े थियां रवानो। उहा ॻाल्हि ॻणे तयारु थी गालीचे ते अची वेठो। ढाकूअ जो पुड़ लाहे हिकिड़ो वॾो गिराह ठाहे अञा वात ताईं आंदाई मस त मुर्शिद वारी ॻाल्हि यादि आयसि। दिलि में चयईं त हीउ ताम शहज़ादीअ जो थो भांइजे, जो निंड मां सुजाॻ थियण ते खाईंदी। क़यास थियुसि जेकॾहिं उहो ताम खाई छॾींदुसि त हूअ वीचारी बुख मरंदी। हिन बेगाह वक़्त में ॿियो ताम हिन लाइ किथां अची सघंदो। तंहिं करे ठहियल गिराह ढाकूअ में रखी ढकु ॾेई उथी उभो थियो ऐं कोठीअ खां निकिरी ॿाहिरि आयो। ॾिठाई त जंहिं कम में थो हथु विझां उन में रुॻो क़यास थो थिए। तंहिं करे हाणे चोरी ठही मोटी वञी थो मस्जिद में वियां ऐं सुबुह थियण ते हलियो वेंदुसि। आईंदे लाइ भरी मज़दूरी करे पियो पेट पारींदुसि। उहो ख़्यालु करे ॾाकण तां लही भित टपी मस्जिद में आयो ऐं वेही तस्बीह पढ़णु लॻो। थोरी देरि खां पोइ शहज़ादी सुजाॻ थी बानीअ खे सॾु कयईं, जा हिकदमि अची हाज़िर थी। शहज़ादी हथ मुंहुं धोई हिकु डिघो कुर्तो पाए ताम खाइण जे ख़्याल सां भर वारे कोठीअ में आई। ढाकूअ जो पुड़ लाहे ॾिसे त मार ढाकूअ में हिकिड़ो गिराह ठहियो रखियो आहे। उन ते थुल्हियुनि आङुरियुनि जा निशान बीठा आहिनि। सम्झी वई त गिराह कंहिं औरत जो ठाहियलु न आहे। निशाननि ऐं उञाणनि मां त कंहिं मर्द जो ठाहियलु पियो मालूम थिए। ख़बर न आहे त असुलु ॻाल्हि कीअं आहे। निढ कावड़िजी बानीअ खे चयईं त बेईमान, हिन ताम सां हरकत कंहिं कई आहे। मूं शक थो अचे त कंहिं ही खाधो उॿारे छॾियो आहे या मंझंदि ज़हर मिलियलु आहे। जे गाफ़िल थी सुम्ही न रही आहे त हूं त हीअं न थिए हा।
ईअं चई कावड़ मां 2-3 बेद बानीअ खे वहाए कढियाईं। बानीअ जी दांह ऐं गोड़ ते बादशाह, राणी ऐं वज़ीर बि अची उन जे कमरे में पहुता ऐं शहज़ादीअ खां हक़ीक़त दरियाफ़्त करणु लॻा, जंहिंखे सरबस्ती ॻाल्हि करे ॿुधाई त बानीअ जे गफ़लत सबबि हिन ताम में शक पैदा थी पियो आहे। उन लाइ जांच थिए त कहिड़ो इसरार आहे। बादशाह उहो ॿुधी वज़ीर ॾे निहारियो, जंहिं चयो त जीअंदा क़िबला, अॼु मालात में हीअ हालत थी आहे, सुभाणे शायदि उन खां बि वधीक थिए। तंहिं करे ज़रूरी आहे त उन इसरार जो पतो लॻाइजे, पर सभ खां पहिरीं उहो शक दूर कजे त ताम में को ज़हर त मिलियल कोन्हे। बानीअ खे हुकुम थियो त हीउ डाकू खणी हेठि ऐवान में लही वञ ऐं का बि साह वारी शइ हुजे त उनखे खाराए ॾिस। बादशाह खे वज़ीर जो उहो ख़्यालु तमामु पसंदि आयो त सभ खां पहिरीं ज़हर वग़ैरह जे शक जो इलाजु कजे, पोइ ॿी ॻाल्हि खे ॾिसी वठिबो। बानीअ हुकुम मिलण शर्त डाकू खणी हेठि लथी। महल जे ऐवान में त कुझु बि नज़र कोन आयुसि। सो ॻोल्हींदे ॻोल्हींदे अची मस्जिद जे दर ते बीठी, ॾिसे त हिकिड़ो मुसाफ़िर वेठो आहे। ख़्यालु कयईं त छो न उहो ताम उन जे मुसाफ़िर खे खारायां त उते जो उते ख़बर पइजी वञे। जे ज़हर वॻे मुसाफ़िर मरी वियो त बि हरकत कान्हे। उहो इरादो करे डाकू समेत अंदरि आई ऐं डाकू चोर जे अॻियां रखी चयईं त ऐं मुसाफ़िर, मानी खाई डाकू वांदो कर। चोर डाकूअ जो पुड़ लाथो ऐं पंहिंजो ठाहियल गिरां ॾिसी मुश्की चवणु लॻो त यार तुंहिंजो शुक्र आहे, पंहिंजी हिकमत पाण थो ॼाणी। ईअं चई ॿिनि चइनि गिराहनि में डाकू ख़ाली करे छॾियईं। बानी डाकू खणंदे चयसि त ॾे ख़बर, पेट में को सूर या वटु त कोन थो पाईं? चोर खिलंदे वराणिस त माई, अहिड़नि बादशाही खाधनि खाइण मां वरी छाजा वट छाजा सूर, अहिड़ा 2-3 डाकू हुजनि त बि खाई वञजनि। मूंखे त पेट में को खड़को बि कोन थो मालूम थिए। उहो ताम पेट जे अलाए जे कहिड़ी कुंड में हज़म थी वियो। उहो जवाबु ॿुधी बानी ख़ाली डाकूअ समेत वापसि अची बादशाह खे समूरी ॻाल्हि करे ॿुधाई। तंहिं ते वज़ीर चयो त हाणे उहा पक थी त खाधे में ज़हर मिलियल कोन हो, बाक़ी उहो गिरां कंहिं ठाहियो उहो पतो लहणु घुरिजे। मुसाफ़िर जो डाकू ॾिसी मुरकण मां मूंखे शक थो पवे त शायदि कुझु हक़ीक़त उहो मुसाफ़िर बि ॾेई सघे। तंहिं करे बहितर आहे त रूबरू घुराए खांसि पुछा कजे। हिकदमि बानीअ खे हुकुम थियो त हुन मुसाफ़िर खे मथे वठी अचो। हुकुम मिलण ते बानी वरी मस्जिद में आई ऐं मुसाफ़िर खे चयईं त मियां मुसाफ़िर, तोखे बादशाह सलामत महलात में घुरायो आहे, मूंसां गॾिजी हल। चोर दिलि में चयो त ॻाल्हि शायदि वधी वई आहे, हाणे ॾिसजे त छा थो थिए। ख़ैर कुझु बि थिए, पर हिकु दफ़ो शहज़ादीअ जो दीदार त थी पवंदो। उहो ख़्यालु करे बानीअ सां गॾिजी महलात में आयो ऐं दस्तूर मूजिबि अदब सां सलाम करे बीही रहियो। वज़ीर चयसि त मियां मुसाफ़िर, सच ॿुधाए, हिन इसरार बाबति तोखे का ख़बर आहे? चोर चयो त बादशाह सलामत, कूड़ आउं कोन ॻाल्हाईंदुसि, हक़ीक़त हिन तरह आहे। पोइ मुंड खां वठी आख़िर ताईं सॼी ॻाल्हि करे ॿुधायईं त कीअं मुर्शिद वठणु वियुसि, उतां कहिड़ो हुकुम मिलियुमि, हिते कहिड़ीअ तजवीज़ सां पहुतुसि, कीअं शहज़ादीअ खे दरीअ खां ॾिठुमि ऐं पोइ ॿिए कमरे में वञी डाकू खोले वरी अची मस्जिद में वेठुसि। उहो सॼो बयानु पूरो करे पोइ अर्ज़ु कयईं त जीअंदा क़िबला, आउं हाज़िर आहियां, साईं जन जेका सज़ा ॾियणु घुरनि सा भरी ॾियनि। बादशाह वज़ीर हिन जी सच ॻाल्हाइण ते ज़हर जा सभु गुमान दिलि मां कढी छॾिया। बाक़ी चोर खे चयऊं, तो सची ॻाल्हि कई आहे, उन करे तोखे हीउ भेरो जेदान ॾिजे थो, पर उहा ॻाल्हि वरी कॾहिं बि कंहिंसां न कजो। चोर अदब सां सलाम करे वापसि वञण ते हो त शहज़ादी जंहिं उहा समूरी ॻाल्हि बीठे ॿुधी ॾुखारे आवाज़ में चवणु लॻी त बाबा साईं, उन माण्हूअ खे रोकियो, छो त आउं उन शख़्स सां शादी कंदुसि जंहिं मुंहिंजी ओघड़ ॾिठी आहे। चोर आहे या केर बि आहे, पर मूंखे क़बूल आहे। पोइ त बादशाह जे हुकुम ते हिन खे शाही महलात जे हिकिड़े कमरे में रहाए सुबुह मर्दाने जो खेसि बादशाही वॻो पाराए वञी बादशाह जे रूबरू हाज़िर कयऊं। शादीअ जी तयारी हिकिड़े ॾींहं में करण जो हुकुम ॾिनो वियो। ॿिए ॾींहुं सुबुह थियण सां शादी थी वई। क़िस्मत जा रंग निराला आहिनि। हीउ चोर हाणे हिकु शहज़ादो बणिजी पियो। पंहिंजे अॻीअ ज़ाल खे बि घुराए पाण वटि रखियईं। 12 महीना गुज़रण बाद हीउ शख़्स वरी साॻे मुर्शिद वटि आयो ऐं अर्ज़ु कयईं त क़िबला, हाणे मूंखे मुरीद करियो। बुज़ुर्ग चयसि त भाउ, हाणे तूं मुंहिंजो पको मुरीद आहीं। जेकॾहिं तूं मुंहिंजे हुकुम ते दिलि सां अमल कयो
त असांजी दुआ बि तोखे बादशाह बणाए छॾियो। हाणे वञी ख़ुशि गुज़ार, पर यादि रख कॾहिं बि उहा नसीहत न विसारिजे। काल्ह बि ॾिठासीं त ॾाढा ख़ुशि लॻा पिया।